सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देवोत्थान एकादशी आज एकरा गांव देहात में जेठान भी कहल जा है। लोग करतन केतारी के पूजा और आज से केतारी चीभना भी शुरू कर देतन। एनडीए अपन घोषणा पत्र संकल्प पत्र के रूप में कल कैलक जारी। एकरा में 1 करोड़ रोजगार के बात कहल गए है। साथे साथे किसान के अब 6,000 के जगह 9,000 रुपया देल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज छत्तीसगढ़ में विधानसभा के नया भवन के करतन उद्घाटन। नामांकन रद्द होवे के लेके राजद और लोजपा के प्रत्याशी कोर्ट के दुआरी खटखटौलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सरदार वल्लभ भाई पटेल के 150वीं जयंती पर कहलन, पटेल पूरा कश्मीर चाह हलन, बाकी नेहरू ऐसा न होवे देलन। तेज प्रताप के खिलाफ तेजस्वी कर सका चुनाव प्रचार। आरा के बेलघाट गांव भीर बाप बेटा के गोली मार के कर देवल गेल हत्या। सांसद रवि किशन के बिहार के आरा से अजय यादव दलन जान से मारे के धमकी। बाहुबली दुलारचंद यादव के 7 घंटा लम्हर चलल सब यात्रा में होयल पथराव, मच गेल तनाव। न्यूयॉर्क में भारी बारिश कैकन बच्छर के रिकॉर्ड तोड़ देलक। रूस यूक्रेन पर कैलक हमला, बिजली होयल यूक्रेन के फिन से गुल। भूटान से बोध गया लेल शुरू कैल गेल विमान सेवा। इजराइल फिलिस्तीनी के सौंपल 30 गो सब। बोध गया के श्रीलंकाई मठ में महापरित्राण पाठ शुरू कैल गेल। गया जी समाहरणालय में मनावल गेल सरदार वल्लभ भाई पटेल के 150वीं जयंती। एसएसबी आयोजित कैलक रन फॉर यूनिटी के तहत साइकिल और मोटरसाइकिल दौड़। कांग्रेस कार्यालय में इंदिरा गांधी के पुण्यतिथि भी मनावल गेल। अतरी के बाहुबली राजेंद्र यादव के गया जी जेहल से भागलपुर जेहल में ट्रांसफर कर देवल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। दोसर का T20 match में ऑस्ट्रेलिया भारत के दे दिलक पटकनी। ओलंपिक पदक विजेता हॉकी गोलकीपर फेडरिका के होयल निधन। पुर्तगाल के अंडर 16 टीम में खेलदन क्रिस्टियानो रोनाल्डो के बेटा क्रिस्टियानो डोस सांतोस। भारत दक्षिण अफ्रीका के खिलाफ 4 दिवसीय मैच में 234 रन बनौलक। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।